विचार करी लोग। हम कहले रहनी है कि पवन सिंह से खेसारी लाल में अंतर बा। पहला नारी ब्रह्मचारी, दूसरा नारी स्वर्ग सिधारी, तीसरा नारी है देखा देनी तो बुझ जाए लोग। विचार करी कहने के खेसारी लाल यादव कुछ होखस तो जौना यादव के बेटी के हाथ बांध हईलन ओकरा के निमाहत अरे हमरो बेटी या गाय एक समान होला। तू महिला हौ नु तारा सब उठ देखा उठ लाली लगाओ तरी इतना बूढ़ हो गई उठ लाली लगाओ जा है भैया काटो। ए हार्ट के बीमारी है उनका बेसी मंडा तो सो गाय के खूंटा पर बांध दे इंतजार करी कि कब हमर मौआरा के खोली तो वो खूंटा पर बांधी। हम इहे बात कहले रही है चाचा कि अनुपमा यादव एगो हई आके स्टेटमेंट दिली है तो मोदी जी के पंचायत अमित शाह नु फरी है, हमार तेजस्वी भैया के पंचायत लालू चाचा फरी है। अभी जब हमार बाप जिंदे बात है कुपतरी के फेर में पड़ी हम लोग के विचार करी कहनी आई है कि ज्योति सिंह के पवन सिंह के रख लेला में भलाई बा ना तो अगर घर के हमनी के बहन बेटी अगर आधा कट के कपड़ा पहन के बाजार में घूमी तो लोग का कहे कि निर्मलवा के छोटकी बहनिया देखा ना ओकरो से कुपत्तर हो गल ना तू हाथा दिखाओ तरी तो पलेटे लगी दिखावे तई कहत का बारी कि पवन सिंह ए भैया तनी शांति बनाई लो। ये कहत रहेगा कि ज्योति सिंह के ही भाई हवन ना ज्योति सिंह हमार भौजाई है तार छोट बहन है। तू ही यूपी के बारू अब पवन सिंह के ससुराल बलिया यानी यूपी के तो रिश्ता से तार बहन लगी है। अब पवन सिंह आरा के अरुणल बेला छपरा के यानी बिहार के तो वो रिश्ता से पवन सिंह खेसारी लाल हमार भाई लगे है। गलती ए भौजी सुन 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 ज्योति हमार बहन नहीं खी ज्योति हमार भौजाई बारी आ सही में पवन सिंह हमार मौसेरा भाई लगे हमार जहाँ कंजनी सिंह तो बलिया बारन चातर में हमार मौसी भी है वो रिश्ता से वो हमार मौसेरा भाई लगे हैं। लेकिन ते अपना जीजा पवन सिंह के समझाओ ना तो एक बेरा खेसरिया वाला लाभदा भेजाब नहीं तो तोर बहनों ही समझ रहे। हमारा यूट्यूब चैनल के मलिकार लोग 10-20 गो चैनल लगल बा लोग अतना व्यूअर भागे कि पवन सिंह के बाबू के पतो हो जाए। सब चैनल वाला लोग पढ़ाने में जिनको चबाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे हैं। जिन्हें सिखाया था कि रे पगली तो चलना संभल संभल के वो हवा में कबूतर उड़ाने लगे हैं। अभी पेड़ पर 2-4 दाने लगे हैं। पढ़ने पढ़ाने की माहौल कहाँ है अभी तो किताबों में खत आने जाने। अच्छा ये बताई हमारा से तो समझदार रहुआ लोग हमनी के का है हमनी के वकील है जज के बा जज जनता होला। अच्छा तू बताबो तू है उम्र भल तहार 55 के बुद्धि भल हवा तहार बचपन के ई उम्र प्यार करे वाला बाबर का बाबू ना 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 रउआ लोग पंचायत करी माई बहन बेटी बैठल बानी प्यार करो मर्द से करो अपना सास से करो अपना देवर से नेवर होके करो तब नु जानो तारा के सीता जी कब कहब कि तू हमरा के लक्ष्मण जी कहबू अब तू हमरा के बार बार दुशासन कहबू तो तोहरा के हम द्रौपदी बनाइए नु दे। कौन हयो जे नहीं है बचावे वो तो जाना तारे कि बाप रे बाप सीता जी थोड़े है तो द्रौपदी है 5 गो मरद पर रहे वाला बात बोलम वेद से बोलम लबेद से ना बोलम कारण कि हम माई बहन बेटी भी बैठल बानी। एगो कतना बाउर बात हमरा के गड़ी होले बारी अतना बाउर बात है तार जिला में जो एगो भाई अनहरा लंगड़ा बारे सो उतार भैयावा कहियो ना बोली है सो हमरा से विचार करी लोग रउआ लोग तनी चैनल ला भाई लोग ए भाई ए बुआ गनई मत खराब करो हमर देह में दम ने बा आ मेहरारू इनको से बेसी मोट बा एक झापर मार दी तो दांत लग जेबे देखत रह भौजाई के देह नु अब गई बड़ा ऑपरेशन करौले बारी इनका से झुरा लोग मौत
विचार करी तरी रहुआ लोग। अच्छा हम एगो बात कहनी है सुमरन में बड़का बाबू बड़की माई सुन ले बेटा के बात पतो हो कुपत्तर पतो हो खोज देले सब बड़की माई साफ कुपत्तर पतो हो बड़की माई निर्मलवा जेकर नाव हो विचार करी लोग। हम कहले रहनी हो कि पवन सिंह से खेसारी लाल में अंतर बा। पहला नारी ब्रह्मचारी दूसरा नारी स्वर्ग सिधारी या तीसरा नारी है देखा देनी तो बुझ जाए लोग। विचार करी कहने के खेसारी लाल यादव कुछ होखस तो जौना यादव के बेटी के हाथ बांध हईलन ओकरा के निमाहत अरे हमरो बेटी या गाय एक समान होला। तू महिला हौ नु तारा सब ओठ देखाई ओठ लाली लगाओ तरी इतना बूढ़ हो गइल ओठ लाली लगाओ जा हे भैयावा का ए हार्ट के बीमारी है उनका बेसी मंडा टस गाय के खूंटा पर बांध दे इंतजार करी कि कब हमर मौआरा के खोली तो वो खूंटा पर बांधी। हां जी हम इहे बात कहले रहनी है चाचा कि अनुपमा यादव एगो हई आके स्टेटमेंट देली है तो मोदी जी के पंचायत अमित शाह नु फरी है हमार तेजस्वी भैया के पंचायत लालू चाचा फरी है। अभी जब हमार बाप जिंदे बात है कुपतरी के फेर में पड़ी हम लोग के विचार करी कहनी आई है कि ज्योति सिंह के पवन सिंह के रख लेला में भलाई बा ना तो अगर घर के हमनी के बहन बेटी अगर आधा कट के कपड़ा पहन के बाजार में घूमी तो लोग का कहे कि निर्मलवा के छोटकी बहनिया देखा ना वो से कुपत्तर हो गल ना तू हाथा देखाओ तरी तो प्लेटे लगी देखा तई कहत का बारी की पवन सिंह ए भैया तनी शांति बनाई लो ई कहत रहेगा कि ज्योति सिंह के ही भाई हवन ना ज्योति सिंह हमार भौजाई है तार छोट बहन है तू यूपी के बारू अब पवन सिंह के ससुरार बलिया यानी यूपी के तय और रिश्ता से तार बहन लगे है अब पवन सिंह आरा के अरुणल बेला छपरा के यानी बिहार के तो वो रिश्ता से पवन सिंह खेसारी लाल हमार भाई लगे है। गलती ए भौजी सुन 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 ज्योति हमार बहन नहीं खी ज्योति हमार भौजाई बारी आ सही में पवन सिंह हमार मौसेरा भाई लगे हमार जहाँ अंजनी सिंह तो बलिया बारन चातर में हमार मौसी भी है वो रिश्ता से वो हमार मौसेरा भाई लगे हैं लेकिन ते अपना जीजा पवन सिंह के समझाओ ना तो एक बेरा खेसरिया वाला लापता भेजाब नहीं तो तोर बहनों ही समझ रहे अरे हम जकरा के सिक्का समझनी उपाय निकलल हम तो निर्मला यादव के एगो भौजाई समझ लेकिन भौजैया 8 लड़का का माई निकल जा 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 पाकी अनार फाटी जहिया छितराई है निर्मला यादव जी अब मोहनी में गहकी वो दिन को पूछहू ना आई कहिया जहिया बिछावना पर गिर जाइबू कहबू राम कहा जाई राम कहबू केने बारा ये मैनेजर साहेब साटा कैंसिल करो कहाँ के छपरा के बीपी बढ़ गल बा शुगर बढ़ गल बा पवन सिंह के भाई अरुणल बेला के फोन करो बीपी हाई काम नहीं खे करो तनी उहो दिनवा के देखो एगो माई के श्राद्ध में रहुआ आयल बानी आ गीत गौनी है इसमें कर उसमें माघ में कर पुष में आ कहाँ धरी छितनी आ कहाँ धरी सागरे निर्मलवा मरलस मटकी त जागल गोपालपुर के जा जा भौजाई जा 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 हर जाई तनियावा इनका गीत के ठाड़ बारका बाबू भैया तनी मेन के लाउड उठावो दुनिया 420 हो गइल बा दुनिया 420 हो गइल बा हई मेहरारू जब बताई है तेवर के देह पर हतना चढ़तिया आ सुना मर जाए नु तो लोग कही कि तेवर फकनी ही है जा ये तेवर फकनो जा अभियंता के डुबाइए देलू अब सामी नच चका करे है
अकेले ऊ का करी है भजन के भाव बा छपरहिया ठाट के गीत रहे